तू न्यू बता दे। के हो गया? तू मन्ने जान तै मारेगी के? ना, मैं क्यों जान तै मारूं? न्यू कर बेटी, एक सल्फास लिया अर घोल के, रगड़ के, अर मन्ने ना क्या मैं इसी चीज में दे दे कि मन्ने बेरा कोन्या पट्टै अर मैं चित हो जा। पर हैं? क्यों? क्यों का क्या मतलब होता? माँ, चा क्यां तै खिंडा दी, दूध दूध में बना के ले आई दूध थी। दूध में बना लाई, मीठा ठोक लिया, इसमें तन्ने बेरा मेरा शुगर है? कोन्या बेरा के? नई नई आई है तू। माँ, ध्यान कोनी रही मेरा, ना तो मैं कती भी ना गेरा करूँ आपकी मैं चीनी। ए भगवान, बेरा है आपने, थारा बेटा की कॉफी बनाऊं थी और उसके भड़ाके में इसमें भी शक्कर गेर दी घणी सारी। फिर चीनी कोन गेरी माँ, बस शक्कर गेरी, वा लाल ती आख रहा। तेरी या लाल ती अर पीली ती, मेरे चांद कान्या पा करवा के मानेंगी। जब डॉक्टर ने न्यू कह रखी है कि तेरे खातर मीठा जहर है, तो जहर है, चाहे वा शक्कर हो और चाहे वा चीनी हो और चाहे वा बूरा हो। गलती होगी माँ। एक दिन कोना, रोज करा इसी इसी गलती। अच्छा तो माँ, क्यूकर भुगतूं? पैर पकड़न लाग रही, सारां ने क्यों सुनाऊं? कोई सुन लेगा तो मेरी बेइज्जती और हो जाएगी। बेइज्जती? और मैं जान तै चली गई जब क्या होगा? तेरा राजपाट हो जाएगा, खुले दरबार हो जाएंगे, कोई कहण आला ना सुणन आला, तेरी मर्जी चलेगी, हैं? हाँ, न्यू चाहवै है ना? एक घूंट चा में के मरो हो थम, किमे कोनी हो यार थम। देख, इब भी दे उल्टी, मरो हो तम, हैं? इब भी उल्टा बोल तू। अच्छा, इब भी तू। माँ, मैं हाथ जोड़ के माफी मांगू, मेरे पर गलती होगी माँ, मैं आगे तो ध्यान रखूं। ना, आगे तो तू ध्यान ना रखिए, आगे मैं ध्यान रखूंगी अच्छी तरीके आला। मैं अपनी चाह अपना आप बना लिया करूंगी और छोरे तै भी बूझ लूंगी आज। अब भाई के करेगी रिया, के ना करेगी। अरे एक घूंट चा पीऊं हूँ, इसमें तत्ता बाज्या रहा है, तत्ता ही पानी हो जाए मेरे खातर तो, जब चीनी ना पड़ती तो। इब्बे बना के ल्या दूं तो फीकी चाय, रोला ना करो थम। पहले इतनी तो जाड़ में दर्द था थारे। सिक जाए वो। हाँ। ताती ताती खाऊं पीऊं है तो सिक जा। तू बैठ वहाँ, मैं ले आऊं चा, छो में ना आवे। छो में ना आवे। फोन बाजे, किसका आओ था? बाजण दे, फोन तो तम बजाओगे मेरे। मन्ने लागे है या चाहवै है अक मैं मर ज्या, पर इसने, मेरी सुसरी ने न्यू ना बेरा अक मैं कईयां ने मार के मरूंगी। तेरे इस ताते पानी तै कोन्या मरूं मैं। अरे बहू तो देखी इस तक तले तले, इतनी समझाई जा है तत्ते की तरिया, इतनी पढ़ाई जा है, बेरा ना अक्कल सै कोन्या, अक अक्कल ना बरतती कोन्या, ये परमात्मा जाणे या बात तो। ए तेरा भला हो। ले बेटा, ये एक पुड़िया और खोलिए। इतने बड़े बड़े बाल बनवा रखे हैं, इसमें एक पुड़िया के तक काम चल रहा है। सीगड़ा सिर हो जाए मेरे बेटा का। खोल दिया अभी। एक भैया रगड़ दूं बेटा। ले माँ, एक और रगड़ दे या। इसमें तो बेरा है ना पट्या। बेरा कोन पट्या? ले तो एक और रगड़ूंगी। इसी बढ़िया मालिश कर दूंगी। इसी तो तेरा यो कटिंग करने वाला भी ना करे। कदे सोचा दो। सिर पटण तो हो रहा, माँ सारी एकदम गेर दे पुड़िया। एकदम कोनी गेरी करे बेटा। देख। ओह, माँ, बम चैन हो गया। अकड़ बम के, मैं चंपी करूं जम के। ये बेटी रुक जा, थोड़ी सी वो कर दूं मैं इसका मालिश। तो या तो शाम ना मालिश कर देते माँ, ये मालिश कर दी ना तो 2 ही मिनट में नू कह देगा, मन्ने तो नींद आवा है, सोऊंगा, खेत में जान दो इसने। ए बेटी, गर्मी हो रही है जमा, देखिए, छोरा का सिर ताता बड़ा था जमा का सुस्ता। स्याणी, मेरी बात सुन, खेत की बात इसी, मैं जाऊंगा पाछे, पहले जाऊंगा मेरी भाण ने लेने, वो आण ला रही है। अच्छा, आवा के? तो माँ, इब तो उसकी पढ़ाई पूरी होगी होगी ना? हाँ, पढ़ाई तो पूरी हो ही गई। बस तो माँ, इब पढ़ाई भी पूरी होगी, इब कोई ढंग का रिश्ता देख के न उसके ब्याह की तैयारी कर दो, आगे पढ़ाना ना रहने दो, कोना धर्म रह रही, भतेरी पढ़ ली बुआ। बेटी, पढ़ तो ली, इब वो आया पाछे नी बेरा पटा हुआ, वा के करेगी? आ तो जान दे एक बार। तो माँ बाप खुद तक नू कहोगी, अगर मेरा ब्याह कर दो, हमने देखना पड़ेगा इब। हूँ तो चाहे कितनी पढ़ाई करे जाओ, पढ़ाई बाकी में और थोड़ी ना है। सही कहा है माँ, वो तो उम्र हो रही है और ना इतना धर्म रह रहा आजकल। टाइम तो ब्याह देंगे ना तो ठीक हो जाएगा। और के, कल ना कोई ऊंच नीच होगी ना तो खामखा की इतनी पढ़ाई करी ना, या पानी में फिर जाएगी। नू कह देंगे माँ बाप ने टेंशन तो थी कोना, छोरी काढ़ राखी थी बाहर। इब ती इसा कोनी कदम ठा मेरी भाण ने, ठीक से। पर उल्टे लागते हो ना जब, देख के कोन लाग्या करते कि बेटा, उल्टे लाग के खड़े हो जा। बात तो तू सही कहवे है, उम्र तो रिश्ता वाली हो ही रही है, बाकी तू जो करेगा वो सही करेगा। इस घर में बड्डा भी तू है, जो तेरा हिसाब किताब जिसा लागत ना, उसा कर दिए। तो माँ, मेरा मानना तो यो है, कोई सुथरा रिश्ता देख के ना इसके हाथ पीले कर दिया। हाँ, इसा देख दिए भाई। छोरी ने दुखी ना हो। हाँ। अर नहीं तो न्यू कहा करे, जिसका बेटा बेटी दुखी, उसका जन्म दुखी। तो माँ, उनके आपां मुँह थोड़ी बजावांगे, सुथरा परिवार देखांगे, छोरा भी नौकरी लागेड़ा देखांगे। ठीक सै बेटी, ये तो बाद की बात सै। तन्नै फोन करया था के कड़ै सै आली? करया था फोन माँ, आण हो री स्टेशन पे। या फिर रगड़ दूंगी, ले इब तो तू घामड़े में जाओगा। ये मालिश करवाई है, ये धूप में बाहर जाएंगे, बता कितना आराम मिलेगा यो। अरे तो सिर पटण हो रहा था, के करूं? तू न्यू कर, अंगोछा बांध ले इसके सिर के, और थोड़ी बार छाया में हांड ले, इतने फोन एक बार और कर ले। वा छोरी देखी के? मेरे कान देखण ला रही थी वा। अरे डट जा, अगर तेरा ब्याह हो रहा है। अरे ब्याह हो रहा है, क्या हो गया तो? देख तो मेरे कान ही थी ना वा। अरे मेरे कान देख। अरे पागल है यार। बाबू, बाबू। हाँ बाबू। नीचे पड़ो तुम। क्या हो गया? रुक, रुक तो जा। बता तो दे, मोटरसाइकिल पड़ जाएगी बाबू। मारे क्यों है मोटरसाइकिल? नीचे जा यार। रुक जा फिर। बाबू। अरे। ए, पड़ गई मोटरसाइकिल। तुमने शर्म आओ सै? क्या हो गया? या मोटरसाइकिल ना तो तेरे दहेज में आ री, ना तेरी कमाई की। ये तो मोटरसाइकिल तोड़ो, फिर रलबाज करना दोपहर में। ना बाबू, अरे बात थोड़ी करा दे। अरे किलकी मार दे, आण लाग रही, मैं देखण लाग रहा। बंसल के रुपये देगा, बता देना। हाँ। गाँव के बंसल के रुपये। वो इन्वर्टर ले आए थे, इन्वर्टर के रुपये तो दिए थे हमने। रे डूब के मर जा, तू तो ब्याह था है, ये तो ब्याह भी ना है। फिर ब्याणी तो गए थे, वो गोलगप्पे की कहा था यू। हाँ। अच्छा, मतलब ब्याणी जाए गोलगप्पे खाण मोटरसाइकिल पे। फिर गांव में बढ़िया कोन थे बाबू, मोटरसाइकिल लेके क्या दिक्कत आ गई तो? घर की रोटी क्यों खाओ ने? अरे मैं इस तरह आग लग रही। मैं कहूँ था, मैं तू ब्याह था, हम ना चल मेरी गेले, बाबू रोले करेगा, न्यू बोला कोई दिक्कत ना, बाबू ना अपने आप देख लूंगा। अरे रहण दे, बड़े पुले मांगना सरकार है, तू बाबू काटना है। बाबू इसी बात को ना, यो तो मेरा पागल सै, मैं तो काम की बात करण खातर गया था, मैं की काम कर लाग जाऊंगा। झूठ बोला है बाबू, जाट पड़वाण का बहाना लेके मेडिकल में चला गया। उड़े डॉक्टरनी ने बोला, अक भाई इसने तेरी भाभी बना दूंगे, मन्ने इतना समझाया यो। ओ, चुप रह जा। तब मैंने, अब तू भी काटना है। वो न्यू कह शेर का भाई गेरा, वो कुद्दा न वो कुद्दा तेरा, दोनों एक से सो। बाबू, वो सच्ची में मैं तो काम खातर गया था, और आगे तो कोन चलाऊंगा बाइक या। काम है? अरे तो अभी काम में कर लो, तो फिर पारे में पड़ जा, और तू तो डट जा। सुन ले, सारे रिश्तेदारियां में जिक्रा चला रख्या सै। नौकरी लाग दी ब्याहूंगा, और ना नौकरी लग गया तो मेरे पास इतने रुपये सै, अक तन्ने तो ब्याह ही दूंगा। बाबू। हाँ। वो करो ना, ब्याह करके एक और ना कर दो, या पिकअप डाला खड़ी, फिर चला लेगा इन्हें। मैं क्यों चला लूंगा? और क्या? अरे मैं पढ़ा लिखा, वेल एजुकेटेड, ये डाले चलाऊंगा के? क्या दिक्कत आओ सै? टेंट का काम चालू करा दे तेरा, बावला। हाँ, हवाई जहाज दुआ दूं, वो उड़ाया करिए। बाबू, मैं तो 70,000 रुपये साइन मारूंगा, ऐसी नौकरी लागूंगा ना। फिर लग गया क्यों कोनी, अड़बाज करते आग लगोगे, पढ़ाई तो करता है कोनी। ले। लग गया नौकरी। बाबू, बाइक ले चालू। अरे ना ले ना, ऐसा मारूंगा रैपटा वाला हाथ का। यो न्यू कहता मेरी जाड़ दुखे, बस तन्ने पूछ ले कौन सी जाड़ दुखे, झूठ बोल रहा था। ले मैं काट दूं जाड़। न्यू कहता मैं हलवा बनवाऊंगा। मैं काट दूंगा जाड़ तो। मेरे तो जाड़। तू आगे नो ले। मोटरसाइकिल तो खड़ी तेरे गणे मैं पे खड़ी कर दूंगा। बाबू। पड़ जाएगी तेरे पे। जा सको नहीं। आगे न ले। ऐसे मारूंगा जूत काट काट के ना। सरे बिगड़ोड़ी औलाद। डट जा। मैं तो जाना करना है। मैं तेरे गेल के ले आऊं हूँ। ये पाछा में ले जियो मोटरसाइकिल। चाबी ने मेरे धोरै रखूंगा। डट जा अड़े। भीतर न बड़ जा। भाई। हाँ बे। बाइक नहीं लिया है कि? ए, किसी नहीं होती, चाचा ही मांग के ले रहा था। मैं छोरी आ गई, तपड़ तपड़ कर देगा हम, मैं बैठा दे ले कम से कम। अच्छा, मैं तो न्यू सोची कि तो नई बाइक लिया है यार, मेरे तो बताई भी कोनी। ए, ना है, नहीं लिया तने बताऊं नहीं यार। सतिया तू है काढ, और कौन काढेगा? या तो सही। अच्छा, मैं न्यू था। हाँ? देख बेबे, पढ़ाई तेरी पूरी होगी। हाँ। अरे, इब को सुथरा छोरा देख के ना, घर बार देख के, अरे, तेरा ब्याह कर द्यां। बाइक रोक। के हो गया? रोक बाइक। के ब्याह कर द्यां? हाँ भाई, मन्ने ब्याह ना करवाना। जद हमने इतनी पढ़ाई लिखाई हूँ, दूसरा के किल्ले बोओ हो, थम इतने परेशान हो हो, मेहनत करो हो, न्यूए जाया जाण द्यूं ने। ये तो मेरी बोली भाण है, सारी उम्र आड़े कुकर बैठी रहेगी, ब्याहनी तो पड़ेगी। ना, पहले मैं नौकरी लागूंगी, फिर अपना घर का खातर इतना सारा रुपया जोड़ूंगी, सारा कर्जा तारूंगी, घर बनाऊंगी बढ़िया सा। उसके बाद में सोचांगे ब्याह की, ब्याह घणा सा जरूरी कोनी। पागल, जरूरी तो ब्याह ही सै। अरे ये घर बार रुपया पीसा दे लिए तो जुड़े जाएंगे, काम करे जाएंगे, चाल जाए काम नुए। मन्ने बेरा है, कोनी चाले। मैं ते क्यूकर पढ़ाई है, मन्ने इस बात का भी बेरा है भाई। तू क्यों जिद्दी बांधण लाग रहा है? मन्ने ना करना इब्बे, ये जिक्रा भी ना करया कर तू। तू मेरी बात सुन बेबे, देख जिद्दी मत ना लावे। और मेरे ते तू कहण लग रही है, घर ने माँ का ना कहिए, उसने बहुत आस उम्मीद है तेरे पे। मन्ने बेरा है, थमने सारा ने उम्मीद है, पर मेरे भी तो किमे सपने थे भाई, उनका के? एक बार तू मोटरसाइकिल बैठ, आ जा। तो घाम हो रहा है बेबे, जिद्दी मत ना लावे। अरे इसा तन्ने कुआं में कोन धकांदे, ब्याह के करण क्यों वहाँ? ब्याह कुआं बराबर ही है। हाँ, कुआं बराबर है, सब सोच का फर्क होवे बेबे। किमे सोच का फर्क कोनी। एक बताऊं तन्ने बेरा के है? देखे, माँ बाप की घर की या इच्छा होया करे, अक छोरी सुथरा घर में चली जा, सुख से अपना घर बसाओ जाके ने, बस या है और के होया करे। नौकरी नाकरी लगना ना, अगले अपना आप लवा दे, इसा घर का होवांगे। ठीक सै, ठीक सै, मैं कोनी कहंदी माँ ने किमे भी जाके, बस। हाँ, राजी? किमे मत ना कही बेबे उड़ै, हैं? कोनी कहूँ। इब्बे बात चाल रही थी, म्हारे ते इब्बे करण लाग रहे थे। यार। ए आरजू, ए मेलखोरा ल्याइए, कती पाट गई मेरी तो एडी जहर की। बता, कितनी घिसूं। ल्यो, रोज घिस ल्यो और किमे कोनी होता माँ। ये भी रहा अपने घाम की वजह तै, ठंड की वजह तै, भीतर तो एसी में जाके लेट जाओ हो, फिर उघाणे पां एकदम तै भाज के आ जाओ हो जी दो। देख, देख्या, तेरी या क्या हुई सै यार? मेरी हुई है। हाँ, मेरी हुई सै। के पा गया रे? माँ, एक तो इसने रख ले, ना यो पिटा मेरे पे कोई, यहाँ देख लिए। कुछ कोनी होया भाभी, बहनी जा रहे थे मोटरसाइकिल लेके, बाबू सिर पे चढ़ गया। क्यों चढ़ना था? तेरी या क्या होती, किलकी मार मारता मारा था उठा। रहने दे, मैं बता दूं भाभी, आगे वो बात फिर रिंगेगा। मैं तेरी बताऊंगा, वहाँ फिर। मेरी का तो कोई असर कोनी। अरे, असर है। तुम मन्ने न्यू बताओ। ऐसा असर हो जाए तो समझ में कोनी आओगी। असली बात क्या है, ये दोनों कोन सुधर रहे हैं? सुधर रहे हम तो, पर इसकी गलती सै आज तो। बेबे। बिन कारण मोटरसाइकिल लेके मार बोले, पतासे खा के आऊंगा, बोल। मेडिकल वाली बात बताऊं? रहने दे, दवाई दिलानी पड़ी, तम न्यू बताओ, तेरे बाप का क्यों बीपी हाई करे रखा करो? अरे वो बाइक ना नाटे सै तो टाल कर दिया करो, आगे पाछे तो ले जाया करो। तो एक बात बता माँ, म्हारे खातर तो ले रखी होगी या? माँ, मन्ने कही थी बाबू तै उस टाइम पे, मन्ने दहेज में ले लेने दे बाइक, लेने कोनी दी, ले आप पे ले आऊंगा, आप पे ले। लाग रहे, अरे कमा के ले ल्यो, रुपया तो संजय पे खर्च कर द्यो सारा ने। दहेज के लोभी, दहेज लेना पाप होया करे। एक बार मन्ने नौकरी लाग लेने दे, मैं दुआऊंगा अपने भाई ने। इनमें लोभ की के बात होगी भाई? जा अगले के तो मिल है, तो के मैं ले ले बता। माँ, समाज में बहुत बड़ी बुराई है यार, दहेज के तो खिलाफ होना चाहिए इंसान ने। अरे बेटा, कलजुग चाल रहा है यो, हाँ। इसमें भलाई और बुराई कौन जाने है? हमने तो ब्याह में या बात कही थी कि हमने सिर्फ बेटी रोटी चाहिए और कुछ ना चाहिए। फिर आज तुम या बात कुकर कैसे कहोगे कि अगर कोई कुछ दे है तो ले लेना चाहिए? या ये तो बात कहूँ सूं, मेरा बाबू ने बाइक ले रखी है, बाइक खोस ली मेरे पे, ना दहेज में ले लूँ और मैं। क्योंकि उनकी मेहनत की कमाई की हुआ। हाँ, फिर मेरी मेहनत ए, फिर के करूं? ये बेटे की मेर ना लूंगी तो यो ऊँ न्यू कह देगा। उसकी नहीं मेर, तू इसकी ले थी माँ। बात ने ना पलटा कर। माँ, कोई बात नहीं। उसका मुंह तो मन्ने कदे सुना ही कोनी कि भाभी मन्ने दहेज चाहिए, वो तो न्यू कह कर बस सुनी वो। बेबे, माँ ना सारे बेटे एक से। 2 मिनट पहला देख, वो कह था, बोला, मेरा ब्याह हो जाने दे, फिर तन्ने दुआऊंगा बाइक। नौकरी लागणी की कहूं था। के है? ए बेटा। मिली होगी आज। किमे को मिले आई भी तो। मिल्या होगा तो खाया आए होंगे गोलगप्पे। ना, गोलगप्पे तो 10 रुपया खा के आए थे। 100 का अरे, 10 रुपया बाबा छोरे ने सुनाने लाग रहा है। बाबू ने कह जाके माँ तू, ए माँ, वो पड़ रहा है गली मारे। सौ बातें की एक बात सै, देख तेरी उम्र होती आओ है, म्हारा घर बस रहा है, इसका और बसा दे। देख माँ, दोनों की कास मिट जाएगी, तेरी भी और मेरी भी। बाबू ने बात कर ली है। सही। लाग जा रहा था नौकरी। तकाजा है भाभी। तो आई बड़ भी पड़ फुटेंगे देवर तेरे में। धोली डाढ़ी होगी बेचारी की, देखिए, बूढ़ा होंदा जा सै। आण लगी बेटा, ये पढ़ाई दो रही है। हाँ, पढ़ाई। सुन के, चावल ले जा फस के। पढ़ाई तो कोनी, कढ़ाई तो हो रही है। पढ़ कौन रहा है, तू अरे मेरी बात सुनो, कोई ढंग की भाई, वो क्या करना, ब्याहण रात, होण रात और मरण रात, ये कदे टळ्या ना करती। तू किस्मत में छोरी होगी ना, उस दिन आपा आ जाए। किस्मत में छोरी पाँच छह है। कई फोन तो मेरे धोरै है, वो किरसी सिरसी भी के नाम छोरी आगे है, मेरा नंबर दे ही रखे उनते। अरे छोरे सहज बोल ले, तेरे गुदड़े लदवा देगी वा। मन्ना इन किरसी सरसिया के चक्कर। गलती तो इसकी सै, और गुदड़े मेरे लदागे माँ। फोन पर तो तेरे पे फोन आओगे। तो अपना नंबर को नहीं दे, मेरा नंबर पकड़ाओगा। असली सै, पर्ची पाड़ के नू बना के ना स्लिप सी धरी रखे सै। मेडिकल वाली बात बता दो, बता दे, मन डर लग किसे जगह। ले, ले, हो गया। जाड़ का बहाना लेके मेडिकल में गया था, अर ना 700 रुपये बने थे, 1700 रुपये दे के आ रहा अपनी बुआ ते, अर फिर गलती मेरी। अरे तुम अपनी माँ तै बतलाओ। तो अरे गुंडो, के मत शर्म कर लो थोड़ी बहुत। है क्यों कती बेलाज हो रहे हो? है तेरा भला हो। आज ये बालक सैं बता, के कर ले इनका? हग्गी मुत्ती सारी माँ ने। ए, डूब जाओ, अणसूझे। ओ, तत्ता बळदा पाणी है इसमें भी। आ जा बे। आड़े हूँ बेटी। राम राम। राम राम। ठीक सै? के करे माँ तू? ठीक सै। हाँ। अरे भाई, ये तो हला दूँ थी मत। चाय पानी बना दे किमे खातरी पे। हाय, चाय पियोगी इसी गर्मी में बेटी? ये इसकी आदत खराब है, इसने पीना होगा, मन्ने तो नींबू पानी पीना है। ए सुनीता, देख सुनीता आ गई। भाभी। ठीक है। न्यू कर। कोई दिक्कत तो ना आई ना? टाइम तै पहुंच गया था के थारा भाई? यो तो टाइम तै पहुंच गया था, पर सारे रास्ते माथा खा गया। इब सर पर दर्द कोनी होया और माँ पर मालिश करवा के गया था। ए, लाडली छोटी माणस की। बेबे मेरी तो, मजाक भी नहीं करूँ आगे। अरे तो ठीक सै। इब घाम माड़े खड़े रखो, देख, छोरी ना घाम। भाई तो बळण लाग रहा मेरे तो खोपरा। चल बेटी, ये माँ को मालिश करवा ली, तेरा भाई ना करवाई मालिश। ठंडा ल्या दूं के? नींबू पानी बनाओगे? नींबू पानी बना दूंगी, ठंडा तै पेट खराब हो जा सै। एक बार ठंडा लाग गया सै वो। नींबू पानी पीती, ठंडा ही मंगवा दूं, लियाओ भाज के दुकान पर तै। नींबू पानी कहवै थी स्याणी, तो भी काम तो बचे जा है। तो न्यू कर, इस खातर जलजीरा ल्या दे और चार नींबू ले आइए। नींबू पानी पियोगी तो नींबू पानी बना देंगे, और नहीं जलजीरा पी लेगी। नींबू ल्या रखे रे माँ, कल सांझ तै ल्याया था। ओए पी लिए मन्नै। ले और ल्याऊं तो। थोड़ा लिया जा। घोल दे चीनी चानी तन्नै। वाह, कचड़ा ही है तो। राम राम जी। राम राम बेटा। पिछाणे कोनी, कड़े के हो? मैं हूँ रतनतल गाम तै। अच्छा जी। मैं लेके आया हूँ एक रिश्ता। रिश्ता? हाँ। हाँ, बोलो जी। थारा छोरा खातर रिश्ता लेके आया हूँ। बढ़िया छोरी है और गरीब घर की छोरी है। मैंने सुनी है तुम दान दहेज तै दूर हो। बेटा, वा बात तो थारी ठीक सै। एक पहलड़ा छोरा ब्याह ना, जिस भी रुपये नारियल में रिश्ता करया था, और इब भी यो छोरा है ना, इसका भी नारियल रुपये में रिश्ता करूंगा। पर एक बात सै बेटा, मैं छोरी की फोटो देखना चाहूँ, फोटो दिखा मन्नै। जी, फोटो देखो, अपना पेटा भरो, बढ़िया घर की छोरी है। लो, तुम फोटो देखो पहले तो। हाँ, हाँ, दिखा बेटा। जब लड़की पसंद आ गई ना, तो फिर रिश्ता कर ही दूंगा मैं तो। लो, देखो। हाँ, फोटो तो सही है बेटा, और लड़की भी सुथरी है। कितनी पढ़ रही है? यो मेरे ख्याल तै 12th पास है। 12वीं? हाँ। हाँ, तो कोई बात कोनी बेटा, रिश्ता ले लेंगे। करूँ बातचीत आगे? अगला दौरा भी जाऊँ, फिर बताऊँ। हाँ, कर लो बात है। ठीक है। तड़का मैं देख भी आऊंगा जाके। ठीक है जी, हैं? चालूं मैं। हाँ, ठीक सै बेटा। राम राम जी। राम राम बेटा, राम राम। बालक तो सुथरा था, मैं देख के आऊँ तड़के। कौन बोल रहा था? मन्नै तो आवाज आवै थी, मैं तो चाह पानी की बूझण आई थी। अरे के बोल रहा था वो, अपने रिश्तेदारी में पड़ै सै, रतनथल का सै, बिचौला। रिश्तेदार था तो कम तै कम बैठावै चाह पानी की मैं। अरे कही थी, मखा रुक जा, रोटी बनवाऊंगा, चाह पानी पियाऊंगा। न्यू बोल्या जी, मन्नै तो कोर्ट में जाणा सै, अर मेरी तो तारीख सै, अर फिर वो वकील, वो जज उठ जाएंगे, तो डट्या है कोनी। फिर के कह था? वो संजय खातर रिश्ता ल्याया था, अर मैं न्यू बोल्या, भाई, न्यू तो रिश्ता करूँ कोनी मैं। अर दान दहेज बोल्या जी, सै कोनी, गरीब सै वा। मखा हमनै तो किम्मे कोनी चाहिए, रुपया नारियल पे कर लेंगे। फिर मखा फोटो दिखा, फोटो दिखाई, छोरी सै बहुत सुथरी। जब बालक सुथरा है, तो और के चाहिए? कै पढ़ रही है? 12वीं पढ़ रही सै, अर उन्नै सारा घर का काम आवै सै। अर धन का तो के है सैनी, धन तो आज सै तड़कै कोनी। बालक आंगण में खड़्या सुथरा लागै, our new भाई बालक सै। धन तो हमनै बड्डे की बरियां मांग्या ना, अर कोई मांगते ना, पर न्यू है, बालक इसा लागणा चाहिए जोड़ीदार, चलती भी सुथरी लागै। इब देख ले, अपणा बड्डे नै देख ले, अर जो सुथरी लागै है। हाँ, वा दीपक तै 21 सै, अर जो या सै ना, या संजय तै 21 सै, देख ले। या फिर तो तू न्यू करे। हाँ। फिर तो वार ना करे, फिर तो इस रिश्ते की हाँ भर दे। भर दी हाँ, मैं न्यू बोल्या तड़कै सवेरे आ लूंगा मैं उड़ै, अर सिर पुचकार आऊंगा। कौन सा गाम है? रतनथल है, रिवाड़ी धोरै है। ओए। ओए क्यों थी? रतनथल तै रेल भी जा ना? अरे रेल भी जा सै, बस भी जा सै, सारे साधन हैं, मेन रोड पर सै। ठीक सै, जो तड़कै है ना, पक्की हो जा ना, तो न्यू कर, पांच आदमी ले जा और अपणा बैठा ल्या, देखी जाएगी। अपणा जो किमे करणा होगा ना, आड़ै कर लेंगे। हाँ, आड़ै वो पार्टी दे देंगे और चट मंगनी पट ब्याह कर देंगे। हाँ। न्यू ले हफ्ता 10 दिन के भीतर है। ये ढील भी ना बरतिए। ना, क्या ढील बरतां यार, ब्याहणा है, ब्याहणा सै। स्याणा, आजकल है ना, चाहे कोई कितना पीसा आला हो, छोरियां के लाले पड़ रहे हैं। लाले? मैं न्यू कहूँ सूं, रपिये आले और नौकरी आले न्यू हांडै सैं, रिश्ते कोनी होंदे। मन्नै बेरा है ना, गाम में तो मैं बैठूं माणसां धोरै, अरे मेरी सगाई कराइए, मेरे छोरे की सगाई कराइए, लोगां नै ओड जीभ काढ राखी सै। चल ठीक सै, बढ़िया हो गया। ले आ खुशखबरी, मैं अर्जुन और दे दे। हाँ, बता दे। और के? अर छोरा तो ब्याहण आए सै, अपणा फर्ज पूरा हो, गंगा नहाए हो। हाँ। अरे, उनकी किमे मांग कोनी नै? ए माँ। बता दे बेटा। माँ सै, बहुत घणी डिमांड सै उनकी। ए छोरी, तू रुक जा, चुप हो जा। कैंसिल कर दे। तू पागल हो रही के तमन्ना? किसी बावली बात करे है, शुभ शुभ बोल ले। मैं न्यू कहूँ, इतना बढ़िया घर कौन बा माँ? और कोई मांग नहीं, क्यां कमी नहीं अगला कै, सब कुछ। हाय माँ, जिसी सोचां थे ना, उसा ए परिवार मिल गया है ना। छोरा भी न्यू शरीफ रहा, खूब पढ़ रहा वो तो। स्याणी, मेरी बात सुन ले, जिसा सोचां थे उसा नहीं, उसते बध। अरे, मैं तो न्यू कहूँ, मेरा तो सुरग आड़े ही हो जाएगा जे। इसमें दुख होवे कोनी, सारी जिंदगी याद नहीं करां आपां या। वो तो बाद की बात है, याद करेगी कि ना करेगी। अरे इसा हो सके है माँ, जो बढ़िया परिवार मिल जाए, छोरी माँ बाप नै भूल जाया करे, इसा कुछ कोना। बुद्धि बालकपंती आली इसमें। बालक बुद्धि वाली बात सै इसमें। देख ए स्याणी बात करै, न्यू कह रिश्ता की टाल कर दे, बहुत घणी डिमांड सै। तो यार, मारू की बावली थोड़ी ना है या। तो फिर या तो मैं कहूँ हूँ, ये बालक बुद्धि छोड़ दिए, घर बसा ले बेबे अपना। भाई, घर तो बसाना ही है, बस रिश्ता ही कर दिया तू। तू अपनी ओर तै कमी ना आण दिए बेटी, इतनी एक लाली राख दिए मेरी। मैं क्यों कमी आण दूंगी माँ? बेटी, लोग न्यू ना कह दे कि इसकी माँ ने किमे ना सिखाया। देख, तन्नै बताऊं, बेटी माड़ा सा कसूर कर दे ना, तो उसनै कोई कुछ ना कहवै, माँ रांड नै गाल देंगे, न्यू कहें तेरी माँ रांड ने किमे कोनी सिखाया। बस इसे बात की लाली राख दिए बेटी। ए माँ, किमे कोनी, सारे काम कर लेगी मेरी बेबे, बहुत स्याणी सै, समझदार सै ना तो। ये बात तो मैं इब तक नू करया करती थी, अक थम टाल ही कर दो मेरे रिश्ता की, पर इब तो माननी पड़ेगी सारी बात। एक काम करिए, तन्नै किमे काम नहीं आवे तो तेरे भाई नै ले जाइए, यो सिखाया होगा। तू सिखा दे माँ, इब सिखा दे, बतेरा टाइम खराब करया होगा निरा निरा, इसनै किमे कोनी आंदा, बस जबान जबान चलाणी आवे है। बस कर दिया मेरे कान तीर। हाय माँ, रिश्ता भी पक्का हो गया, फिर इब आगला नै ब्याह की कद कही है, कढ़वाई की कोई तारीख है? मैं बताऊं भाभी, सरकणी साथ ने। तू खड़ी हो ले। ना आवे बावली। खड़ी हो ले जा। सोमवती मावस है। हाँ, वो तो आवेगी सोमवती मावस, तो तू खड़ी हो ले जा। जब ब्याह की बात करे, जब छोरी कोनी सुण्या करे। सारी सुण ली, इब के खड़े होणा है माँ। किसके पतरे देख आई तू, कदे किमे नाम ले, कदे किमे नाम ले, जा खड़ी हो ले यार, तो जा। अरे, मन्नै न्यू बता, के कह्या अगल्यां नै ब्याह खातर, कै एक दिन में भाई कढ़वावां? ब्याह ना माँ, मेरी सुण ले। अगले ना, सुण ले क्या ना? मैं बताऊँ माँ, अगले दिन वो कहें, भाई हमने किमे कोनी करणा, पांच माणस आवैंगे और चुन्नी उढ़ा के ले जाएंगे, बस। ठीक सै। सपनों के रास्तों नैना जाने हैं। वैसे अक शीशे नै तोड़ के मानैगी? ना, आप कब आए? जब तन्नै देख्या। अच्छा, मतलब इब आए हो? बिल्कुल। एक बात पूछूं? दो पूछ, हाँ खतरा। आप नौकरी लाग रहे हो और म्हारे घर क्यां नै किम्मे कोनी दिया, आपनै बुरा कोनी लाग्या? ना, मन्नै बुरा जमा भी ना लाग्या, पर मन्नै बुरा इब लाग्या है जब तू मेरे तै या बेहूदी बात पूछे है। अरे, जिसनै अपनी बेटी पाल पड़ोस के ओड़ बड़ी करके, हैं, म्हारे तै दे दी, इस तै बड्डा भी दहेज को होया करे के? अरे, म्हारी तो ना शुरू तै या नीति थी अक भाई हम तो ब्याह बिना दहेज का करांगे, अर वो हमने करया। मन्नै अच्छा लाग्या जब तो मैं बार बार पूछूं, नहीं तो मन्नै भी बेरा है, जब रिश्ता करया तो ये सारी बात हो ली थी, पर मन्नै नू ना बेरा था मेरी किस्मत इतनी अच्छी निकलेगी, कितना बढ़िया परिवार और आदमी मिल जाएगा। एक बात नै बार बार पूछ के आपां उसकी वैल्यू डाउन कर दिया करां, ना बेरा हो तो। ठीक है जी, ये दो पकड़े कान, आगा तै किमे कोनी पूछूं, बस। इब मैं नाराज होऊंगा आप तै। क्यों? क्योंकि आपने तो कही है अक मैं किमे पूछूं कोनी। मतलब या बात ना पूछूं और तो सारी चीज पूछूंगी मैं। झूठ ना बोलो, आपने न्यू कही है मैं किमे कोनी पूछूं। अबे यार, समझ जाया करो आप। यार न्यू, मन्नै तो बस ना एक ख्वाब देख्या था कि मेरे भी सपने, मतलब इसी बहू आओगी यार, हकीकत में आ गई तू इसी। उरे थे के थम? हाँ। किते जाओगे के? अरे, चक्कर से आवें, किते कोनी जांदा इब तो मैं। फिर एक बार डॉक्टर के जा आओ। क्या हो गया? अरे चक्कर आवे तो डॉक्टर के जा आओ। जाऊंगा, इबे कोनी जा, कोई सवाल आ जाएगा ना, जिब जाऊंगा। नींद हो रही कि मैं तो चक्कर ही हो रहा है। नींद थारै हो रही है, मेरी उड़ी पड़ी है। 2 दिन हो गए बहू नै घरां आए, और 2 दिन तक ना मैं प्लाट में जाऊँ और मन्नै कोई ना कोई इसा मिल जाए, मेरी बेइज्जती हो जाए। के करा जा? करया के जा, कोई न्यू कहवै है, के बात? संजय में कोई टुक सै के? संजय में कोई कमी है के? हाँ। क्यां तै दहेज कोनी लिया? और दहेज के थमने तो फर्नीचर तै ही ना लिया। के बात? बहू कै आगे पाछे किमे था कोनी। तो बता दे यार, तू न्यू कह दे यार, हमने दहेज लिया है कोनी जान बूझ के नै। कहूँ तो हूँ, बाकी मेरी कोई मानता तो कोनी। सब या बात कह हैं, दिखे संजय फराड था ना, तो कोई छोरी छारी का चक्कर पाओगा। मन्नै पसंद तो नहीं है, कदे बिना माँ बाप की हो, ये बात करें हैं। खैर, लोगां का कहना भी सच्चा है। आपां ने किमे लिया भी कोन्या। तो लिया तो मेरे ब्याह में भी कोन्या, जब तो लोगां ने वाह वाही करी थी। अर इब दिखा लोग नू सोचण लागे के दिखा कमी ए सै जिद्दे अगले किमे देते कोन्या। लोग नू सोचण, अपने परिवार में कमी सै और किमे कोन्या। और इसकी बरिया भी है, मेरी बरिया भी, ये दिमाग में आवै लोगां के दिखा। अरे इससे हमारी घणी होण लागी। और एक काम नहीं कर ले, आप ही सामान ल्याके दे द्यां, our new कह देंगे अगले ने सामान भेज्या है इब। किसी बात करो हो, तू पार ना पड़े, ठीक है? बस इब किमे हो रहा ना, वो संभालना पड़ेगा, और तो क्या हुआ था? तू बता दे यार, कुकर पार पड़ेगी, के कहवां? अगले ने कह द्यां, सामान पहुंचा दे, यो पहुंचा दे, वो कर दो, हैं? देखांगे, बस धूप हो रही, मेरी इतनी हिम्मत कोनी, आ जाओ घरां। अच्छा। किमे खावांगे, पीवांगे। ब्याह आले लड्डू तो भी सिर में चढ़ गए। ठीक है, ये पक्के में किमे समाधान तो करना पड़ा इस चीज का। लोग कहें, सच्ची कहें, पर झूठी बात कोनी। हेमलता। हाँ सविता, आ गई बेबे, राम राम। आ गई, राम राम। बैठ जा ना कुर्सी पे। फिर तू क्या बैठेगी? एक दे तू तेरी भी लिया। कोई बात ना, मैं तो खड़ी भी इतनी रहूंगी, बैठी भी इतनी रहूंगी। न्यू बता, चाय पियोगी कि ठंडा मंगवाऊं? ए, चाय ठंडा तो मैं पी के आई हूँ, चाय बनाई थी। अच्छा। वे आए थे ना, चाय पी के आई हूँ। बुलाऊं मैं बहू ने, बुला ल्यूं। बहू ने तो रहने दे, तू मन्ने सामान दिखा, सामान के क्या है ब्याह में? मैं तो सामान देखण आई हूँ। सामान? हाँ। सामान तो बेबे इसा हमने किमे मांग्या ए कोन्या। म्हारी मांग ना थी किमे सामान समून की, तो हम तो नाट गए थे। हाय बेबे, मांग ना थी तो न दिया भी किम्मे कोनी, छोरा तो तेरा सरकारी नौकरी लाग रहा। हाँ, बस हमने किमे ना कही, हमने तो न्यू कह दी थी, 1 रुपया नारियल का करांगे हम तो रिश्ता। फिर भी हमने किमे मांग्या कोन्या, अगले ने किमे दिया कोन्या। और तेरी टूम छल्ली तो आई होंगी, वे तो दिखा किमे तो। सविता, किसी बात करण लाग रही है? किम्मे ना आण का मतलब किम्मे ना आया। हे बेबे, चाले कर दिए तने तो। सरकारी नौकरी लाग गया और छोरा, तने तो उसकी नौकरी भी डोब दी। कोई ना है सविता, हो गया, हवा आ गया। बेबे, कोई क्यों कोनी? तू मेरा छोरा ने देख ले ना, प्राइवेट तो लाग रहा है। 21 लाख तो नगद, एक स्कॉर्पियो, पांच मेरी सोना की टूम। आई बात समझ में? अर इसका पापा की गुट्ठी। अच्छा। हाँ, और सामान के अगले ने नू कहे, जिस पै हाथ धरोगे ना, थारी पसंद का सामान। घणा ही देंगे ये तो। हाँ, वो है तो, मेरा तो फिर भी प्राइवेट लाग गया और बेबे, तेरा तो सरकारी लाग गया ओड़ी। या बात तो तेरी सही है बेबे, सरकारी तो लग रहा था। वो तो बेरा के है, पहले हाँ होगी थी, ना तो किमे सोच भी लेवां है। इब यो थारा जेठ नहीं है के, यो न्यू बोल्या, मेरी तो जुबान की कीमत सै, जुबान पे ब्याह होगा। तो तने बेरा है इसके सुभाव का। तो कोई ना, इसका पापा की जबान दे रखी थी, तो तू जबान बंद कर दे उनकी, तू मांग ले ने। हैं, पड़ोस के मां कह दे, प्राइवेट लाग गया ओड़ा की इतना आ रहा, मेरा तो सरकारी लाग रहा है। चल ठीक सै, देखूंगी। अब बैठ, ले मैं तेरे ती बनवा मैं जाऊँ ना, मैं तो सामान देखण आई थी, वो तू नू कह किमे आया कोना। कोई ना बेबे, सोचण वाली बात है, बता, मेरे तो सच्ची में बड़ा दुख हो रहा है इस बात का। ठीक है। कोई ना, तो ले मैं जा, मन्ने सानी बीणी है। ठीक है भाण। 21 लाख रुपये, स्कॉर्पियो, 5 तोले टूम। मेरा तो छोरा साची डंडा है गया, ना तो कसूते साहूकार घर की छोरी आवे है कोई। बता, सुथराई ने के लिपूंगी, पोतूंगी, और सब कहवाएंगे, अब तमने किम्मे भी ना मिल्या, तमने किम्मे भी ना मिल्या। या बात तो ठीक है वा, मैं मुंह बंद कर दूं तरुण के, बुरी तो होणी सूं है। इतनी सोचण की जरूरत कोनी माँ। मैं बाड़ा में जाऊँ हूँ ना, मन्ने रोज लुगाई टोके है। और लुगाई लुगाई कोनी, एक आधा राह चलता देवर, सुसरा, जेठ, वे भी बोल जा हैं जो कदे ना बोले थे। अक भाई के बात, किमे आया गया खानदान की बहू लिया है के जो एक छल्ला भी देण जोगे कोनी होए। आए माँ, तू नू बता ना मन्ने, देखिए, मेरा ब्याह में भी म्हारे घर के ने टूम अर रुपया तो दिया है था, थामे तो नाटे थे, के फर्ज तो था ही उनका देण का। तो म्हारा तो न्यू था, मखा ले अपनी बेटी ने तो सब दिया करें, तो वह भी दे देंगे। इन्हें तो एक जोड़ी गाभ्या में खंदा दी, म्हारे सोण के भी लत्ते कोनी आए, पितरा के लत्ते ते कोन दिए बेशर्मा ने। फिर के करां आरजू, वा सविता आई थी, न्यू बोली, म्हारे छोरे का तो रिश्ता होया है, नर्रा देख गए हैं। फोन कर। जब ना फोन करया जाता ना माँ, तो उसकी बेटी आ रही है, उन्हें कहो फोन करेगी और बढ़िया ढाल समझा देगी उन्हें। अक बेइज्जती होण लागी। काल नै वो छोरा आके जिद भीतां में टक्कर मारेगा, जब मैं लुगाई होया पाछे मन्ने कोनी छोड़ते लोग कहण, तो उसने गाम गुआंढ में कोई कहणिया कोनी माँ। कितनी बेइज्जती होई होगी यार। या भी तो एक ए थी, न्यू तो सै कोन्या के पांच चार बाहण थी कट्ठी, अक जमाए ब्योंत ना था। ठीक सै। हाँ, कह उसने, तमन्ना ने फोन करेगी ना, संजय ने कह दे। मैं तो करूँगी, ठाली तो कोन बैठूं। ये तो दिमाग चलाना पड़ेगा, ये तो दिमाग शांति तो था। खड़ी खड़ी है अभी। कित लेके जाओगे, साफ करण लाग रहे इसने? ऑफिस में जाऊँ। बोल। आप तो छुट्टी बताओ थे आज की। जाना पड़ेगा। के काम आ गया एकदम तै? फोन आ गया। तो बैठ के भी बात कर सको हो। खड़ी खड़ी कर ले, के बात करूँ तेरी गैल? तो मैं औरां ने बोलण लाग रही हूँ, तो थम गाड़ी गई लाग रहे हो। हाँ तो बोल। न्यू रूडली क्यों बिहेव करण लाग रहे हो? के बात हो गई? काम बोल। बॉस ने किमे कह दी के ऑफिस में? किमे कोनी कही, जो तू कहना चाहवै है वो कह, मन्ने वार हुआ है। मैं जो कहण खातर आई हूँ उस बात का थमने भी बेरा है। अर जब मैं इतनी प्यार तै बोलण लाग रही हूँ, इसका मतलब यो कोनी मन्ने बातां का बुरा कोनी लाग्या। थमने दहेज खातर म्हारे घरां क्यों फोन करया? आखिर में कर दी ना वा ये बात जो नहीं करनी चाहिए थी। तो तेरे घरक्यां ने शर्म कोनी आई? अरे चल, हमने नाट दी थी, अक हमने दहेज कोनी चाहिए, फिर कती नांगी बूची तोड़ दी तू, हैं? अरे कम तै कम एक गूठी मेरी ए दे देते, अक कती धरती में आटे करे दे। क्यों? क्यों दे देते गूठी? जब रिश्ता करण खातर गए, जब सारी बात हो ली थी ना, जब मना कर सको थे, भाई हम तो यो रिश्ता कोनी करां। क्यों करया ब्याह? क्यों गए बारात लेके? एक बात बताऊं, म्हारी कोई इच्छा कोनी थी दहेज लेण की, पर ये जो बाहर के लोग हैं, जो म्हारी जिंदगी तै जुड़ रहे हैं, इनने के जवाब दें? सब कहवैं हैं, अरे तू सरकारी नौकरी लाग रहा, बहू के ल्याई? के जवाब देवें? म्हारी नाड़ नीचे न हो जा है, इस मारे मन्ने फोन करया। बढ़िया जवाब दे सके है। भाई मैं कमाण लाग रहा हूँ, मेरे घर में क्यां ही चीज की कमी कोनी। अगले के बाप का, भाई का क्यों घेंट मसूं मैं? अगर इंसान समाज में रहवै है ना, तो समाज की सुणनी पड़या करे, ठीक सै? क्यों सुणनी पड़या करे? जवाब दिए काम कोन चल्या करता। समाज खाण ने देण जा है? इब तेरी मेरी लड़ाई होण लाग रही है, समाज आ जाएगा के आड़े छुड़ाण खातर? इन चीजां का समाधान हो जाएगा? बोले। मन्ने जो करया है ना, वो सही करया है। अरे, मैं बाहर आळां ने तो जब दोष दूं ना, जब थारे में कोई कमी ना हो, कमी तो थारे भीतर है। क्या की कमी है? क्यों कमी है? अरे, हर चीज की कमी है। पढ़ी लिखी छोरी दे दी, या कमी है के? एक बात बता, पढ़े लिखे तै कुछ ना होता। क्यों कोनी होंदा? तू पढ़ लिख के लग गया होगा नौकरी। जब मैं नौकरी की तैयारी करूँ तो नौकरी मन्ने भी मिल सके है। ब्याह में नी, मान, सम्मान, मर्यादा, धन, दौलत, सारी चीज देखणी पड़या करे, जो कि तमने ना देखी। चल ठीक सै, एक बात और बता, मेरे घर के तन्ने धन दहेज दे देंगे और मैं नौकरी लाग गई और वो जो तनख्वाह होगी, तू दे लेण देगा मेरे भाई ने? क्यों दे लेण देगा? तो फिर क्यों दे देंगे दहेज? क्यों ना दे देंगे? नाम का दे देंगे? मैंने कहूँ। छोरी दे दी, वो थोड़ी है। चिल्लावे मत, इसा ना हो अक थारे घरक्यां की गलती के कारण मैं तेरे पर हाथ ठा दूं। ठीक सै, इस बात ने नोट कर लिए, मैं किसे का दबवार कोनी। अरे तम तो एक बात बता, तू नंगी बुच्ची आगे बढ़ गई घर में, अर चिल्लाण और लाग रही है, तन्ने मैं इस घर में राख रहा हूँ, हैं? तन्ने मैं सहारा दे रहा हूँ। क्यां का सहारा दे रहा है? ब्याह के ल्या रहा है, खरीद के कोनी ल्याया। मेरे नाम गेल्या तेरा नाम जुड़ रहा है, यो सहारा थोड़ा कोन्या समझणिया ने, पर तू तो बेशरम है कती, बेशरमा की बेशरम है, तेरे तो शर्म है कोनी आंख्यां में। तू कर रहा सै बिना सिर पांद की बात है, और मन्ने ये कती अच्छी कोनी लाग रही। तन्ने देख रहा के अच्छा ना लागे, तेरी जो मन में आवैगी वो ही करूंगा के मैं? कठपुतली हूँ, मोल ले रखे हूँ तेरे बाप ने? मैं न्यू कहूँ, इन बातां तै घर उजड़ जाया करे। उजड़न दे, इसा घर बसा के भी के करूंगा जिस समाज में मेरी इज्जत कोनी हुई, हैं? तो कोनी माने तू, मतलब? कोनी मानू, जा कर ले अपना काम। अरे मैंने फोन ठीक करया है, कह दे फोन पे मान जाएंगे ना, बढ़िया ढाल मनाऊं भी गा। पहले तन्ने मनाऊं और फिर उनने मनाऊं। जाना की टाइम बतावैगा कौन किसने मनावैगा। हाँ, तो टाइम न देखा मन्ने। अब तो हमने के शौक सै दहेज का, लोग कहैं हैं म्हारे तै, तो हमने तो लेना पड़ेगा। इब अपनी औकात तो ना दिखी तो माणस ने कहे पाछे तो देख लो, उल्टी ए सिर पर चढ़े है। या नलकी लगा के धर दी। नलकी के लगा के धर दी माँ? के करां बता, छोरी दुखी कोन देखी जा न्यू। भाई, दुखी तो कोन देखी जा। इब रोज की रोज न्यू कहवेगी, अक म्हारी बेइज्जती हो है, तो किमे न किमे तो करके देना ही पड़ेगा बेटा। बेइज्जती उसकी, बेइज्जती तो म्हारी होण ला रही सै माँ, हैं? वो छोरी नहीं कराण ला रही, छोरी तो के कराण ला रही, वे कराण ला रहे सैं। तू ए न्यू कह था, अक माँ किमे डिमांड कोनी उनकी, देख ले उन्हें का मुंह खुल गया ना। तो डिमांड ना के मामू उनके भीतर बड़ रहा था, पहला तो नाटे थे अगले, ये मैं के करूँ, मुँह पाट दिया तो। बेटा, आजकल भरोसा कोनी किसे का भी, पर हमने अपनी शर्म राखण खातर किमे तो करणा पड़ेगा। तो न्यू कर, तेरे काका धर्मेंद्र धोरै जा आ, यो अपना अधवाड़ा है ना, यो बेच देंगे, किमे तो करके देंगे छोरी ने। पर माँ, माणस बहुत बेकार लिकड़े, सारा टोक रे थे मन्ने, कती सारी इतनी बूझ ताझ के जमा कती तसल्ली करके जब मन्ने सोची थी, अक हाँ, वो घर कुणबा ठीक सै, व्यवहारी माणस सै, टिके रहेंगे जुबान पे, पर मन्ने नू नहीं बेरा था। फोन तो ले आंदे रहे, उनके कटे हैं, दोनों खड़ा हों सैं। क्या कर लेगी? शरीफ परिवार दिखा था, लगा ना था कि ये हरकत भी कर देंगे के। ले। ले। शैतान का नाम लिया, कर ले बात। शैतान। हेलो। माँ राम राम। राम राम बेटी, क्यूकर माड़ी माड़ी बोल है? माड़े माड़े बोलण के तो काम ए हो रहे हैं। मेरी सासू का फोन आया होगा तेरे धोरे? आया तो था बेटी। फिर? पर उसने तो कति बेशरमपणा तार दिया। और तो बैठी है बहुत बोले है, हमने वा कोन दिया, हमने वो कोन दिया, हमने हमारी बेइज्जती होगी, हम समाज में के मुंह दिखावां। हाँ, तो मेरी बात सुन, तन्ने घबराण की बिल्कुल भी जरूरत ना है। तेरी बेटी बोझ थोड़ी है तेरे पे। बोझ तो कोनी बेटी, फिर घरां भी तो ना राखी जा ने। तो कोई बात ना, दुनिया की भाण बेटी के साथ गलत होवे है, तो इसका मतलब यो थोड़ी है कि जो आगले गलत करण लाग रहे हैं, उनकी डिमांड पूरी करे, किमे कोनी देणा। जो किमे होगा ना, वो देख लेंगे। बेटी के देख लेगी, डर लगा हमने तो। क्या को? क्या तो कती शर्म उतर गई के? इसा के कर दिया चौधरण ने? बेटी गेल बतलाण भी कोन द्यो के? मेरी बात सुनो एक बार, हमने 1 रुपया नारियल कह दिया तो 1 रुपया नारियल होया करे के? बात धरती में अटक रहे हैं के? किमे न्हाण खाण में कोन्या के? चौधरण। कोनी के माँ? फालतू ना बोले। चुप हो जाइए। अरे चुप, ना जबान करनी बंद करनी भी आवे है, समझ गई? मौसी, एक तो छोरी दाम सर बोल ले। सुन रहे छोरा, फालतू बात नहीं। कुण है, के कह दी? लुगाइयां तै बात करवा, मैं मर्दां तै बात ना करया तू। मेरी बात करा ने। मर्दा तू करा दे बात, थारा घरां को मर्द कोनी कोई? मैं हूँ, मैं हूँ तेरा जीजा। तो रिश्तेदार, अच्छी बात है ये? अच्छी है। एक बात बता नंगड़ो बेशर्म है, लिहाज नहीं आई तुमने? तोड़ दिया बिना किमे लिए दिए, डूब के मर जाओ। डूब के तो थम मर जाओ। घाट बोल ले। थारा सै के शर्म है? जुबान पर डटी है तम। अरे म्हारे तो बतेरी शर्म है, थारे बरगे नंगड़ा की जो राख लिया। अरे नहीं, पहला के कहो थे, अपनी जुबान पर टिक गए के? जुबान थारा है के? इसते तो बढ़िया चूड़ी पहर लो। तो रिश्तेदार, बात इसी है, चूड़ी परा जाणा हां, पहर हम भी नहीं रहे हां। ओ डटिया बदमाश है, लेण देण ने थारे धोरे किमे सै कोन्या, तू परा होगा चूड़ी। आजा तेरी चूड़ियां ने देखूंगा। अरे मैं लोगों की घीटी ने तोड़ के हाथ में दे दूंगा, ध्यान रखिए। पहला मुंह फोड़ रहा, पहला का रे काम यो चाहिए, यो चाहिए है, देवां म्हारी छोरी ने। हाँ, इसी थारी तम है नंगड़, तू भी नंगड़ के रागी आगी नंगड़ा के। इन अपने रंग दिखा दिए जिसे से। अरे तुम सब तो बड़े भिखारी हो थम। माँ और के करे? इन्हें ससुर बोलण का। अरे ना, तेरे में हिम्मत और जाए, माँ का दूध पिया तू आ बारणे, मैं बताऊंगा तने। मैं दाल बड़ा करता है। के है? के कर देगा? मैं तेरा गोला लाठी दे घेर दूंगा। अंबर रहण दे, इतना कोनी दाऊद बण्या तू। हाँ, दाऊद, ओ दाऊद मैं तो सूं है। अरे रुक जा माँ, कर लेने दे बात, कोई मैं बात कर लूंगा बे। तो देखिए, क्यूकर बोलने लग रहे, बात सुन ले रिश्तेदार, बात इसी है, माणस म्हारा भी है। अरे तो माणस है, थारे तो कोई चमन्नी तो कोन्या। जब माणस फूकूंगा मैं, जैसे धंधे दो दे, मेरी इज्जत रह जाए। बेटा, बेटा, आराम तै बात कर लियो ना तम। ना, एक काम कर, कटोरा ले लियो और सारे घर के ना रोड पे खड़े हो जाओ, जब करेगा थारा। थारा करूंगा यो हाल तो मैं बनाऊंगा इन्हें जो फालतू बोल रहा। तू। अरे थारा जुबान कोनी, आखिरी में तो हमने यो काम करना पड़ेगा। आओ एक कटोरा लेके तो रोड पे। एक कटोरे ने भी तन्ने भी मैं देखूंगा, जब माँ का दूध पिया हदा भरना है। हाँ, चल बता कित जाणा है, मिल। चाल बढ़िया करता है, रास्ते में फेटेंगे। रुक जा माँ, ना, रुक जा। अरे तू तो एक बार रुक तो जाओ, वो तो। ले भाई। Hello, hello. इतनी देर में तो फोन काट गया, नंगड़ किते का। म्हारे बिसर बैठे हैं के, हम रुपये दे के आवांगे, जब ये दाणे गेरेंगे अपने घर ने। ए बेटी, किमे मांगे थे वो थोड़ा बहुत दे दे, किमे हाथ जोड़ ले। इब वो छोरा लड़ेगा बिना काम जाके ने, और ताता लहू के रहा, कौन सा किसका मार दे। इतनी बेइज्जती करवा के भी माँ धन देवेगी, और टेंशन ना लेओ, इतना कमजोर ना है थारा बेटा, जो भी करके आओगा ना, अच्छा ही करके आओगा। ए बेटी, बेटी आला ने फिर भी हाथ जोड़ने पड़े, सब किमे दे। हाँ, बेटी आला तो कती नाक रगड़ दे है ना, उनकी गलती कोना दिखती तमने, इब भी अपना अपना ही दोषी ठहराण लाग रहे हो। किमे कोना हो, आ जाओ, टेंशन मत ना लो। ए, तू उसने देखी जागी जो होगा। छोरी तो घर ना बैठेगी, बैठ जाएगी। हाँ। के बन गया? तू बता, के बन गया? तू तेरे लिए बता। के नाता तेरा मेरा? नाता था, नाता तन्ने छोड़ा कोनी। बिगाड़ दिया ना? हाँ, बिगाड़ दिया। तो तेरे बरगे ना के मानूं मैं? मैं के मानूं तेरे बरगे? ओए, रुक जाओ। के करण लाग रहे सो? ओए बेटा, के करण लाग रहे सो? ना मौसा, यो के करण लाग रहा है? अरे यो तो बेशरम सै, तू तो बेटा समझदार सै। अरे जीजा साला होके लड़न लाग रहे, शर्म कोनी आवै तन्नै? समझदारी आले बतेरे काम कर लिए मौसा हमने, पर अक्कल कोनी। कोई बात ना बेटा। के समझदारी आला करया है? नहीं। अरे बेशरमो नंगड़ो। अरे तो हमारी जात लेण के ना देण के तम के मैं। अरे क्या हो गया? अपना क्या का टोटा सै, भगवान ने सब किमे दे टोटा दिखा रखा है ना, सब क्या है मैं कती। फोन करना रे, के दे देने। जब थारी औकात, मुंह पाड़ो रे। थारी औकात नहीं थी, फूक ने रिश्ता करो दे। अरे चुप हो जा। हैं? अरे बेटा, मेरे तो बात करनी थी, तन्नै आणा ही नहीं था। न्यू कह दे मौसा, यही है बात सै। बदमाश और बड़ा है। समझाऊं अरे। नहीं मौसा, एक बात बताओ, यो तो चल पागल सै, मौसी समझदार सै ना, वो भी फोन लाग रही करने। ना बना दूंगा। ए, छोरा, चुप हो जा रे। बेटा, हाथ जोड़ूं, तू जा, सुन, जा, मेरी बात मान ले, मैं आपे समझा दूंगा, कोई बात कोनी। हूँ, ये रिश्तेदारी बनी रहे ना। हाँ, बस रिश्तेदारी बनी रहेगी। खत्म हो ली। वो छोरा, तू बेटा जा। बेटा, बेटा, तू जा। ओए, ठीक है। ऐसे मारूंगा कान के नीचे। फ्रेश मोटर चल करना कान। इसका ना देखा। मौसा, ये संस्कार है मैं। चल, जा बेटा, कोई बात कोनी, मैं इतनी बात करनी चाहिए जितनी औकात हो। ओए, चुप हो जा। पहला मुंह पाड़ा रहा माणस, स्टैंड हो रहा क्या का? आजा रहा है स्टैंड। कौन है बोलना? डट जा तू। कौन डटा? आजा। मैं न्यू कुछ एक मारूंगा रे फटे। बैठ ले। बैठ ले। अरे तेरी हिम्मत किस तरह हुई अड़ान की? मन्ने बताया रे। बदमाश बना था बाबू यो। बदमाश तू सै, बदमाश तो। आजा के ना। मर ले। उसका ना काम करूंगा मैं। तेरा ऐसा काम करूंगा, तेरे एक और मारूंगा। तेरे क्या जरूरत थी इस तरह लड़न की? क्या हो गया इब? जरूरत कोनी, बदमाश बन कर अगला। अच्छा, अरे साला, साला यो मरण लाग रहे थे, उड़ै लड़ाई करे थे, बोल इसने मारूंगा, वो उसने मारूंगा। हाँ, ठाण चाले था मेरे ऊपर। मारे? हाँ, मारे, उन्हें डर नहीं लगता। अरे मैं चला गया। नाड़ ने काट देता जे तू ना आवत है। तन्ने क्या जरूरत थी जाण की, मन्ने बतावा रे। इतने बुरे दिन आ गए के तू धन दौलत खातर नू मारा कुट्टी करेगा के? और वो भी अपनी रिश्तेदारी में। इसी रिश्तेदारी होया करेगी भाभी? किसी होया करे, सारी उम्र का काम सही हो, एक दो दिन का काम कोनी। बामना ना चाहिए सारी उम्र का। और सारी गलती तेरी सै। हाँ, गलती तो मेरी है ना। क्या में गलती है? तेरी भी सै। अरे जिस नू कही थी, रुपये नारियल में रिश्ता करया है, तो तमने धन मांगणी क्या एक बात की क्यों घीसणी बांध रहा है? क्या थी? हैं? बात रुपया नारियल, रुपया नारियल। मार इसका जबान हो सै। घर में जिक्रे भी चाल्या करे, ठीक सै, इसका मतलब यो कोन्या कि सिर फुड़वाण लाग जाओ आपस में। सिर के बेअकला सै। तो क्यों है बेअकला? जै इसका चपट गया, तब भिड़ा ना देगा। बन रहा सै ससन। अरे अगले ने गाल देगा ना, तो इन्हें सुवाली कौन दे? मारेगा और क्या करेगा? बाबू, गाल सुवालिया की बात ना होंदी। देखो, लोगां ने बेइज्जती करी तो हमने घर ने जिक्रा चलाया, जिक्रा चलाया तो बात होई। फिर बात बात हम की मारण चाल्या करा, इसके भी एकलौता भाई सै। रहेगा। अरे बात दहेज की कोन रह रही बे, बात इज्जत की आ रही है। हाथ ठाण तो चाल्या है ना मेरे ऊपर, मैं छोड़ूं कोन्या। तो इज्जत तो तुमने खुद करवाई दी। बोलो। नाता के है उसका? के कोनी बोले थम? साला हो मेरा। अरे साला होगा अपने जीजा की गैल के रहता है? के है? उसकी इज्जत। तेरी माँ ने करी मारी, दिया के मैं? ले, अगर पाछे दिया किमे, दिया किमे? कोनी दिया ना देवे, कोनी मारा तो तो मैं कोन रखूं तने? चल कहते झोला ठा के लिकड़। अरे लिकड़। तू जाक रखे। क्या तै? उल्टी उल्टी बात लाग रही करने। तुम माँ चुप, बस। अरे चुप। अरे इला क्यों बोल रहा है? अरे इज्जत करवानी अपना हाथ में हो सै। अरे तू इज्जत करा, तेरी इज्जत करा। तो वो कर, मैं तेरी गैल हूँ। हाँ, तो मेरा यो किस तरह करे? मैं इसमें रखूं कोन्या पर माँ। अरे ओए, ना रखना है तो तन्ने मैं कौन रखूं इस घर में? हाँ, तू कौन है रखण वाला? मेरी माँ रही। अच्छा, तेरी माँ लाट साहब सै क्या चौधरी? मेरी माँ है। हाँ, तेरी माँ ने तन्ने देखूंगा। देख लिए। हाँ, देख लूंगा। तू खड़ी खड़ी के सुणन लाग रही है? सरक जा, खोई जा मेरी आंख्यां आगे तै। अर सांस तो दिखिए मन्ने, मन्ने इस घर में। अरे बोड़िया, धमकाने की जरूरत कोनी, चुप खड़े रह रे। हाँ बाबू, तू भी मन्ने ही धमका ले, मेरा तो कोई कसूर भी कोन्या, सारा कसूर इनका है, फिर भी मन्ने सुनान लाग रहा। अरे कसूर है तेरा सारा, इनका कोई कसूर कोनी। हाँ, मेरा ही है। ते दोनों माँ बेटे एक से हो रहे सैं, मानना है कोनी। कोई बात कोनी बेटी, तू चिंता ना करे, इन्हें तो मैं देखूंगा, तू जा अपने भीतर। चिंता वाली बात तो हो ही गई बाबू, के तो यो रिश्ता ना बचे अर के मेरे भाई का घर उजड़ेगा, एक ना तो झुकना पड़ेगा। कोई बात कोनी बेटी, मैं जीऊँ ना, इतना तो यो रिश्ता टूटण कोनी दूँ। मर गया ना, फिर बात दूसरी है। जा तू काम कर ले भाई। मैं खुश हूँ, इन माँ बेटा पांतड़ किया रहा सै। पहले तो खूब राजी थे, अक किमे धन कोन ल्या, अरे उन्हें क्या आग लग गई, यह बात को समझ में आ रही ना। अरे अमित। हैं? के रोवै था? के करण गया था मैं? समझाणे गए थे उड़ै, और के खुंड बजाण गए। समझाण गए सैं वे? उरै ना तू। समझा थे ना फोन पे। तो रोला राला तो नहीं करया है, हाथापाई तो नहीं करी होगी? तो अगला ठा होगा ना माँ, चुपचाप मैं ना बैठूं। वा तो दिखै थी मन्नै, इसा तावला भाज्या था ताते लोई। और मैं जिद्दे न्यू कहूं थी, बेटा, समाई अच्छी हो है, बेटी आले तो समाई रख। अरे समाई आले कोनी माँ वे, मान जा मेरी बात नै। सही कहण लाग रहे माँ। अपने रंग दिखाण लाग रहे हैं वे जिसे सैं। बेटा, रिश्तेदारी नै बिगाड़्या नहीं करै, जोड़ण की कोशिश करया करै। बिगाड़न की बात तो वे कर रहे हैं माँ, पहली गलती तो उननै नै कर राखी है। तू म्हारी बात तै पाछै नै फिरे हो ना, तो म्हारी गलती सै। बता, कौन सी कमी छोड़ी थी? अरे जो उननै कही थी वो तो करे। अरे जब दहेज नै नाटै थे वे, उसे टाल होई है। इब के कह गया तू, मन्नै बता नै। मैं तो किमे कोन्या कह गया माँ। मौसा आ गया था, वो ले गया उन्नै घर नै। तन्नै रोला कर लिया, जाण दे। रोला तो माँ मचाण आया था। अरे बेटा, अरे बेटा, तन्नै कड़ै कड़ै रोऊं, मैं चली जांगी। मन्नै क्यों रोवै माँ, रो उननै। हाँ, तो मैं तो म्हारी छोरी दुखी करण ना रहे। हाँ, छोरी, अरे थोड़ी बहुत तो कहा सुनी सबकै होया करै। मैं चली जांगी, मैं पकड़ लूंगी पैर चौधरी के। मन्नै क्यों छोड़ के आए, उसनै क्यों ना लेके आए? घर तै तो पहुंचा कोनी मैं, राह में था। हाँ? राह में रोला कर लिया? राह में मिला था माँ, रोड पे। रोड़ै लागे थे हाथापाई करण। तो और के करां? अरे बेटा, अरे, अरे लोगां नै देखे भी होगे तम, कोई किसे नै कहा होगा, साला बणे लड़ै है। तो माँ एक बात है, इब तो लड़ते देखे हैं। अरे काल नै अपनी छोरी नै टोरेंगे वे, जब कोनी देखैगा गाम समाज? अरे क्यों टोरेंगे? शुभ शुभ बोल, तू तो बिगाड़्या, मैं पैर पकड़ लूंगी, मैं हो जाऊंगी। अरे उनके लखणां तै टोरेंगे वे, कोनी राखैं वे। उनका तो मेरी सुण ले, ट्रक भर के दहेज देणा पड़ेगा, जब डाटैं वे। यो घर है ना गिरवी धर दे माँ, एक काम कर, उननै दोनों किल्ले नै बिकवा देंगे। मैं न्यू कहूं थी, या दुआड़ा बेच दे, तेरे काका धोरै जा आ। नवा दुआड़ा बेचा है, फिर दूसरा किल्ला बेचो, फिर घर बिकेगा, सब किमे बिक जाएगा। हर 6 महीने में डिमांड सै उनकी, कदे ही पूरी मांग देते हैं। उनका माणस की जुबान होया करै। एक काम कर, मेरे गेल चल माफी मांगण नै। मत को जाना माँ, मत जाया बस, अर मत जाऊंगा ना, हाथापाई हो जांदी है। तू भीतर हो, कोई जरूरत कोनी घर तै बाहर निकलण की, जा ले जाए, मैं जाऊं सूं भाई। कित जागी तू? अरे माँ कोनी मानैं वे, फोन पर थोड़ी बात कर ली के। मुंह फोड़ना किमे कह देंगे, ठाई जागी ना, धरी जागी ना, रहण दो। माँ ना नहीं सुण लेगी नहीं तन्नै, नहीं जातर वाले की, तन्नै मानना नहीं की बताऊं। कोई ना, थम शांत हो जाओ, माँ गई है ना, देखी जागी जो होगा। जिसी गई उसी उल्टी आ जाएगी, फिर के करे आओगी सा? तो फिर उसनै भी यकीन हो जाएगा ना कि किसा बढ़िया परिवार मिल रहा है। परिवार का तो बेरा लाग लिया जिसा सै। ल्या दे पाणी का डेगचा। राम राम जी। चौधरण, आगी के? हाँ जी। ले, खाट सरका दियो। आ जा, बैठ जा। बस, बस, उरे बैठ जा। बैठ जा। और ठीक सो? हाँ, ठीक ठाक है। ए, चा ल्याइयो ए। जमा ठीक सां, तू बता। मैं भी ठीक सां। चलो बढ़िया, ठीक होणा चाहिए रिश्तेदारी में। सामान सुमान ना आया? सामान सुमान तो कोनी ल्याई, मैं तो जी बात करण आई हूँ। चा भी कोन्या? भाज ले। बात बूत ना करणी हमनै। हमनै तो सामान चाहिए था, सामान तू ल्याई कोन्या। बात हमनै करणी ना आती? के बात करां तेरी गेल्या? बात तो हमनै फोनां पे बहुत कर ली, और तेरे छोरे नै अपणी औकात भी दिखा दी। चौधरण चाधरण हो रही है, समझ गई? हमनै इसी रिश्तेदारी कोनी चाहिए। और मैं तो आदमी की जात नहीं तारे करे। जात तो तरेगी, सामान नहीं तो जात भी तरेगी। बेटा, यो कौन सा तुक होया, घरे आए आदमी की बेइज्जती हम करया करां। अरे अच्छी तरियां करया करां, समार के। देखो जी, शर्म आणी चाहिए आदमी नै। हमनै नू कह दी, नारियल रुपया दे दियो, के नारियल रुपया ही दियोगे, उस तै फालतू किमे कोनी दियो। इसका टूम है ना टूम, ये म्हारी भेजी ओड़ पहर रही है। वो दिखै है मन्नै माँ, साड़ी भी अपणी पहरण लाग रही है। मैं न्यू कहूँ, चुप हो जा तू। चौधरण, जब थम नाट गए थे, अक दहेज ना लेवां हम, तो हमनै दहेज देण की क्या जरूरत थी? इसी एक बात बता, मेरा छोरा सरकारी नौकरी लाग रहा है, समझ गई? फिर क्या बात होगी? इब ब्याह होया पाछै भी जो तलाक दे दूं ना, तो रिश्ते की लाइन लगेगी। और तेरे तो घणे घणे बढ़िया बढ़िया, तू तो कुछ भी कोन्या। देणा के लागे था माँ? गरीबे, इबे कर देंगे तलाक वाला काम तो। होगा, तलाक का होगा अभी ना ला तो। हाँ, इसे छोरे ऊपर पावेंगे, हैं? बर्छी बरगे छोरे सैं मौसी। रहण दो ना, ब्याह तै पहले कदे कोनी सुधरे हो। मैं न्यू कहूँ, तू तो पहले क्या कर दिया था मन्नै? हाँ, तू इसकी मेर में क्या तो बोलण लाग रही है? चुप रख ले। ओए! हम तार दूंगा। अरे, के रोला कर रखे तमने? यार, ये मेरी सासू। अच्छा। कि मैं लेके भी ना आई। अच्छा, तमने दहेज चाहिए के? अरे, दहेज के मारे फोन करा थे। अरे, तो फिर तो पहली को बताई ना, बाहर गाड़ी खड़ी, उसमें धरया दहेज, यो ल्या 2 मिनट में। बता। आया और के? बता दे। ना यार, मौसी मजाक कर रही थी। आए मौसी, होगी गलती मौसी, म्हारे तै माफ कर दिए। अरे इसी इसी चीज पहला बता दिया कर। कर दिए माफ, अरे मन्ने तो पाँ भी ना छुए थे। नमस्ते जी, ले पाँ भी छू लिए। ओ चौधरण, एक बात हमें परण होई होगा। हाँ, हाँ। के बात होगी? दहेज चाहिए तमने? और दहेज तो चाहिए है ना भाई? सामान बताओ था गाड़ी में। हाँ, वो है तो रसीद से नगद और कौन है सामान से? और ये आए मार दी रे भाई। अरे कोन्या चाहिए हमने किमे, मत मारे। आए रे माँ मर गी री। ओए। हाँ, और चाहिए के? हाँ, कैश भी चाहिए? ना, कोनी चाहिए। और गाड़ी? कोनी चाहिए। हाँ, अब तू बोल। अरे, और क्या चाहिए? चाहिए? लखा हार मंगा दूं? अरे, के हैं? ये पाएगी? पहर ली सारी टूम इन्ने, बस बतेरा हो गया। अरे संजय, हाथ उतर गया मेरा। आए, आए। और मार लेने दे तो, तब तक हमें। छोड़ दे बाबू, छोड़। सीधे मानेंगे। आए। मर जाएंगे के? टूट गए देखो, खुली काली। इन्हें तो जीत मार करूं इसे से। बाबू, जब आप जिसे सुसरे सब घर में हो जा, तो बहू ने दहेज के बेटी, ये तो कौन समझे इस बात ने? यो कोई कोई बच रहा सही में, जो बात समझे। हाँ? ये देख, मैंने को मेरे अख्या के चले जाओ, जीते मारी करूंगा। आए रे। ससुरे पड़े रहेंगे, हो जाए आपे ठीक, और ना होंगे, एक आए, मेरा हाथ गया। देखो करेड़ा है। अरे बेटी, तने कोई चिंता करने की जरूरत कोनी, तो उरे रहेगी। अरे चौधरण, तमने भी कोई चिंता कोनी, मैं सूं ना, इतना मेरी बेटी पे कोई आँच नहीं आओगी। इब तो विश्वास हो गया जी। पर मैं तन्ने को जो उरे होया है, वो घरा जाके ना बताइए। ना बेटी, मैं किसे ने ना कहूँ, पर मैं तो न्यू कहूँ कि चौधरी साहब वर्गा जे हर कोई न्याय करे ना, तो किसे के घर में लड़ाई ना मचे और कोई सासू दहेज ना मांगे। पर बेरा कोनी या प्रथा किसने चलाई थी। पिस जे है बेटी के माँ बाप, सब किमे दे दे है, फिर भी बेटा आला का भरे कोनी। भरे कोनी, उनके तो सारी जिंदगी लिकड़ जा, कर्जा कोनी उतरे। कई तो फांसी खा जाए, गोली खा जाए बेचारे।